नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहल बानी बीएमएन सारण। रउआ के 8 दिन पहले हम बतौले रहनी कि अपना दरौंदा में कृष्णा जैक, मनी मेराज जैसन एगो कॉमेडी टीम पूरा चलल बा, खुलल बा। आई देखी आज शूटिंग होत रहल तले हमू पहुँच गईनी ह। यहाँ लोग के शूटिंग चलत रहल। फूफा जी के तिलक ऐसे करके कुछ कॉमेडी वीडियो बनत रहल का रहल जी। रउआ लोग देखनी है शूटिंग करत रहनी है लोग। फूफा जी के दोबारा शादी होता है। हाँ, हमें मोर पिया से घमसान लड़ाई होला गाड़ी पे बैठे खातिर। हाँ, आज ये शूटिंग रहलो। हाँ जी तो ई सब के कहिया अपलोड कल जाई? 10 दिन के बाद हो जाई। 10 दिन के बाद जी 13 तारीख के। हाँ 13-14 के हो जाई। उमें माने कौना टाइप के कॉमेडी बाबू? हमें कॉमेडी बा जैसे कि गाड़ी वहाँ के नया किनले बनी मोर पिया जी अपन। हाँ, और गाड़ी पे बोले तनी कि वहाँ के 3 आदमी ही बैठी। हाँ, हमें चाहिए 11 आदमी बैठे जगह बा में 11 आदमी के बैठे के जगह बा। हम 3 आदमी बैठा तनी वहाँ के। हाँ, फिर कैसे बियाह करे हम? फिर हमर बियाह होई और जानी हम एतन में बियाह कर ले। अच्छा ठीक बा तो जा बियाह कर लो। एक बार हाँ, सोई पे मार पीट सब हो गइल ह। हाँ, अब डॉक्टर लग गए नहीं वहाँ के। हाँ। तब डॉक्टर साहब से भी अब वहाँ के खींच लेते डॉक्टर साहब उतारे। हाँ, डॉक्टर साहब बैल के सुई देवे खातिर। हाँ, बैल के गाँव के तबीयत खराब वह सुई में घुमा गई हो। अच्छा माने एकदम जबरदस्त कॉमेडी की जी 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 के शूटिंग भइला है? जी देखा तनी दिन पर दिन देखा तनी कि रउआ टीम में लोग जुड़ल चलल आवत अभी हवे। कॉम्पिटेंट टीम नहीं के बनल पूरा। हाँ, तो प्रत्येक आदमी के बोले कि केकर एक्टिंग सही बा हाँ, ओकर के टीम में लिया था। हाँ, जैसे कि रिवर्सल के काम मान ली कि रिवर्सल होता ही हाँ। एक बार मूवी के प्लानिंग बा हमने संग के। तो हिंदी देखी planning मनी बा। मेराज के भी गांव में बानू। मनी मेराज जेकरे के चाहेलन ओकरे के लेके चल जालन, आप बता देवेलन कि चल हई चीज ते शूटिंग कर लिया, हई चीज बोल ली है। तो अभी देखी वैसन के यहाँ ट्रेनिंग देता है। मान ली कि हाँ। ट्रेनिंग सेंटर खोल ले बनी अभी हम। हाँ, ट्रेनिंग दे के वो किले पे अभी जाता है। हाँ, आज जब वो हो जाई हाँ। जब पूरा कॉम्पिटेंट लड़का तैयार हो जी हम हाँ। तब फिल्म के प्लानिंग तुरंत कर दिया। जब फिल्म के स्क्रिप्ट सब लिखा गल बा, डायलॉग सब लिखा गल बा, टोटल ओके बा। जन ओकर आर्टिस्ट बनन तन ओकर आर्टिस्ट अभी कॉम्पिटेंट नहीं खन। हाँ, एक बार से लेट होता है तभी टाइम पास कर समझे कि खाली वीडियो बनता है। जैसे हारमोनियम का होगा देखलो कि हारमोनियम में जाके हम डालता नहीं। हाँ, चाहे ऐसे कॉमेडी छोट मोट कॉमेडी बढ़ता ऐसे थोड़ा सा लोग जान जाए पहले हाँ। ओकरा बाद। हाँ दिन पर दिन राउर जौन पेज बा राउर वीडियो बा जी, पहले उतर पेज ऊपर आ 1000 जाए। पर जाए लागल, पहले सैकड़ा में जात रहल, अब 1000 पर जी, जाए जी, लागल, जी। फॉलोअर भी राउर बढ़े लगलेन। जी ये तो जनता के आशीर्वाद बा। हाँ। जी मनी मेराज के गांव में जानते नहीं टोटल यूट्यूबरे बाड़े। मनी मेराज जेकरा के कहलन कि चलो हई तनी बोले के बा, खाली उ बता देवलन कि हे मुद्दा पर बोले के बा, हे टाइप पर बोले के बा, उ जाके बोल देवलन सन, उहे वीडियो चढ़ा के अपना पर लाखों लाखों कमाता रहन सब। तो कुछ उन लोग काम करते तो अनुभव हो गए। हाँ, लेकिन यहाँ के लोग अभी शर्माता है। हाँ। अभी देहात में जानते कैमरा बने के सामने आवे हाँ में। देहात के लोग कई तरह के बात भी बोलता। हाँ, ये पर डॉक्टर रहन अब डॉक्टर छोड़ के लगन करे हाँ। कई तरह के बात। अब हम एक्टिंग ना कर पाए, ऐसे ना कर पाए, मतलब तमाम तरह के बात कृष्णा होता। जैक के भी रउआ देखले होखे तो अपने गाँव में सब शूटिंग करेलन, गाँव के लोग के लेके। केहू में माने मतलब जैसे बॉलीवुड में लोग जाके पढ़ाई करेला वैसे केहू पढ़ाई लिखाई उ नहीं कैले। लोग खाली बता दिएला कंटेंट। आ देहाती मुद्दा जैसे रउआ लोग के कॉमेडी बात देहाती मुद्दा पर बावे ऊपर उ लोग बोल लेवेला। जी, अभी देहाती पर रिवर्सल होता है। हाँ, प्लानिंग बा हिंदी के, हिंदी मूवी के लिए आवे के, हिंदी वेब सीरीज भी लावे के प्लानिंग बा। तभी मान ली कि देहाती पहले फ्रेंटली तो बोल ले कम से कम आदमी। हाँ, तो वह ऐसे आदमी प्रेस होता है कि पहले कॉमेडी से बोले के तरीका, एक्टिंग के तरीका, कैसे चले के बाद, कैसे उठे के बाद, कैसे बैठे के बाद सब प्लानिंग होता है कि आदमी सीख ले। अभी तो राउर जौन वीडियो आवता तन भोजपुरी में आवता जी, अभी सब ठाठ भोजपुरी में जी आवता। जी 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 अभी भोजपुरी में होता है। हाँ, तो ये भोजपुरी से मतलब कि सीख तो जाए लोग कम से कम। हाँ। उसके बाद हिंदी वर्जन कर दिया हिंदी वर्जन किसे में कर हिंदी दिया। बोलना है आप लोग को। हाँ, तो बोले एक्टिंग तो कम से कम ये लोग सीख ले। तो एक खातिर सब होता है। बड़ा चिचा वीडियो रउआ लोग के लाइन पर एकदम आ गइल बावे। ये तो अपने मतलब कार्य के देखते हुए अच्छा से अच्छा बनावे के प्रयत्न कइल जाता है। आजो रउआ लोग के शूटिंग भइल हवे। जी जी आज फूफा भी जी के एक तिलक कैसे करके हाँ। कुछ। फूफा जी के भी जो शूटिंग हो गई हटे हाँ, है नी, कुछ वो में थोड़ा बहुत बचल बा हाँ। क्योंकि वो भी तुरंत मतलब काल आज तक खाली हम- तिलक चढ़ल ह, अभी जी, बियाह शादी के हाँ। सब बाकी बा। हाँ ये बाकी बाटे हाँ। क्योंकि वो तुरंत मतलब पूरा हो ही जाए वाला बा। हाँ, दिन जो न आवेला बा ऊपर बियाह शादी भी हो जाई अच्छा। है नी। मैंने भरपूर मिर्च हाँ, मसाला लोग के बिल्कुल दिया बिल्कुल तवे बिल्कुल कि बिल्कुल दर्शक ओसे भगिहन ना लास्ट जी, तक ले जी जइहन। जी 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 ताकि दर्शक के ये मतलब
ऐसा एहसास होख है कि ई चीज हम भी ओमे बानी हमू कर रहल बानी। ई घटना हमरो साथे घटित जी भइल बारे। जी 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 हाँ, अरे बियाह शादी सबके तो होकबे जी, करेला, जी। सबके साथ ही सब घटना घटत जी बा। जी आई एगो आवरी एमे कलाकार बनी राउर का मोर पिया आला में बाजी सीन रहल मोर पिया के बड़ा एथी फाइटा फाइटी जकावत रहनी है, एकदम बुझाइल कि मारपीट करिए लेम रउआ। हाँ हमार मोर पिया के तो सीन रहा हाँ, तो हम मोर पिया खानी एकदम टाइट बानी, में सोचे के कुछ बात नहीं हाँ, है, देहो से टाइटे बनी। देहों से टाइटे बानी। हाँ। अब तनी एकरा के देख सुन के सब आगे जौन करे के बताओ करी हाँ, अनु। हाँ। तो ई का दिमाग में कैसे आइल कि कॉमेडी वीडियो बनावल जाओ? ऐसे मान ली कि जैसे लोग करता देखता सुनता आदमी देखते हुए सोचल आदमी कि हमनियों के तनी सब करी सब कुछ हो। हाँ, हाँ कि ताकि लोग देखे एकरा के बढ़िया से देख सुन के जौन उचित हो के तौन करे। हाँ। इहे हमर सीन बा। देखी केन मल्टीमीडिया जौन चैनल भी आ जौन कॉमेडी बा रउआ ये पर वेब सीरीज भी देखे के मिली, आगे छोट मोट पिक्चर भी देखे के मिली जौन वेब सीरीज टाइप के ही आई। ओकर डायरेक्टर बानी यहाँ के पुनीत देव, डॉक्टर पुनीत देव जी। रउआ का कहम दर्शक से? दर्शक से हम यही अपील करम कि केएन मल्टीमीडिया के सपोर्ट करे हाँ, और इसे शेयर करे, सब्सक्राइब करे, ताकि पर एक से एक हम मतलब कि वेब सीरीज हो चाहे मूवी हो शॉर्ट मूवी हो, इससे अच्छा लोग को शिक्षा मिले, जानकारी भी होके कि ये तरह के घटना दुर्घटना संसार में होला, ये सतर्क भी रहे। देखी केन मल्टीमीडिया पर रउआ जे बानी यहाँ के डॉक्टर पुनीत देव जी बहुत पढ़ल लिखल आ बहुत होशियार आदमी बानी। यहाँ के अपन दर्शक के सामने अपन टैलेंट परोसे खातिर केन मल्टीमीडिया चैनल के लेके आइल बानी, जौना पर रउआ तमाम प्रकार के गाना से लेके वेब सीरीज से लेके छोटा पिक्चर भी यहाँ के देवे के अभी चाहतनी रउआ लोग के सामने। तो एकरा के खूब से खूब रउआ लोग लाइक करी, खूब से खूब एकरा के शेयर करी। अगर रउआ ये चैनल के सब्सक्राइब ना कैले होकी, फॉलो ना कैले होकी, तो यूट्यूब पर सब्सक्राइब करी या फेसबुक पेज पर एकरा के फॉलो करी। नमस्कार।